समर सिंह हिरवे हुए झाट 5 लाख झाट 5 लाख झाट 5 लाख के औकात नहीं। रुको जरा सबर करो। अरे इज्जत न कैला समर जस रितेश औ चचेरी जस बहिन के औ तोरा जस गवार के मुआदी मगहिया मार के। अरे इज्जत न कैला समर जस रितेश औ चचेरी जस बहिन के औ तोरा जस गवार के मुआदी मगहिया मार के। अरे इज्जत न कैला समर जस रितेश औ चचेरी जस बहिन के औ तोरा जस गवार के मुआदी मगहिया मार के। अभी मजा आएगा ना भिड़ो। तो जितना लोग के लागत है ना कि खेसारिया बहुत कमजोर बा, तो तू लोग हमरा से एक दिन लड़िए लो। नमस्कार प्रणाम सबके नमस्कार प्रणाम। ई देखा एकरा बाद हम केहू के होइए समझिला। समझ रहे हो? समझ रहे हो ना? ओकरा से पहले ई वीडियो देख ले हा। माता पिता गुरु भगवान ऑडियंस यही मेरा मालिक है। एकरा बाद हम केहू के होइए समझिला। समझ रहे हो? समझ रहे हो? समर सिंह के औकात के बारे में तो तोरा पता हो रे कि तोर 3 पुष्ट के समर सिंह खरीद सकलो। अभी हो अब आई ए भाभी